मूनलैंड जंगल में अभी जून के शुरुआत रहे। छोटू हिरन और रामू हाथी पानी पिए खातिर तालाब पे जात रहन स। कितना तेज धूप बा, हमरा से अब बर्दाश्त भी नइखे हो रहल। तभी आसमान से सोनू कबूतर अचानक जमीन पे आ गिरल। अरे ई त सोनू कबूतर हा। का भइल तोहके सोनू? हमके बहुत जोर से प्यास लगल बा, लेकिन अब उड़ के तालाब पर जाए के हिम्मत नइखे। अरे रामू हाथी देख कर रहल बाड़ा, जल्दी से एकरा उठावा। रामू हाथी सोनू कबूतर के अपन सूंड से उठौलस और फिर वो दोनों ओकरा के तालाब पे ले गईलसन। पानी पियत ही सोनू कबूतर भी ठीक हो गईल और ई दोनों भी पानी पी के आपन प्यास बुझा लेलन स। तभी वहाँ पे टीनू चिड़िया आयल, जौन के बहुत प्यासल रहे। वो पानी पियलस, लेकिन तभी वो तीनों टीनू चिड़िया के आँख में आंसू देखलन स। का भइल टीनू, तू रोहत काहे बाड़ू? छोटू हिरन, हम अपन बच्ची खातिर खाना तलाश करे गइल रही। वापस पहुँचनी त हमार बच्चा गर्मी और प्यास की वजह से मरल पाइल गइल। ई सुन के ई तीनों के ही बहुत दुख भइल। यही तरह दिन गुजरत गइलसन और गर्मी भी बढ़त गइल। तालाब के पानी तेजी से सुखात रहे, जेकरा से ज्यादातर पक्षी गर्मी के मारे आपन दम तोड़ दिलसन। एक दिन छोटू हिरन तालाब पे पानी पिए खातिर गइल तो ऊ देखलस तालाब आधा सूख चुकल रहे। धूप कितना तेज हो रहल बा और ई तालाब भी कितना छोट होत जा रहल बा। ऐसने चलत रही तो हम जंगल वासियन के का होई? छोटू हिरन गहरा सोच में डूब गइल और एगो फुलवारी में जाके बैठ गइल। तभी ऊ एगो आवाज सुनलस। नीली परी, तू हमार ख्वाहिश पूरा ना कइले ना? अब देख हम तहार का हल करतानी। दुष्ट इंसान, हम तो हर ख्वाहिश पूरा कइले बानी, लेकिन अब तू ऐसन ख्वाहिश करत अरे जेकरा में दूसर इंसानन के बुरा बा। यही खातिर हम ऐसन ख्वाहिश के कैसे पूरा कर सकेनी? नइखू कर सकत तब मरे खातिर तैयार हो जा। शिकारी एगो गड्ढा में वो बोतल के रख देलस और ओकरा पे मिट्टी डाल के चल गइल। तभी छोटू हिरन उस जगह पे पहुंचल तो जमीन से आवाज आयल। अब तो हमार मरल तय बा। इस जंगल में तो हमार मदद खातिर कोई भी ना आ सकेला, ना ही कोई हमरा सुने वाला बा। अब छोटू हिरन अपन पंजा के मदद से गड्ढा के फिर से खोदलस और बोतल नजर आवे लागल। डेरा मत नीली परी, छोटू हिरन के रहते हुए तारा कुछ नहीं के हो सकत। छोटू हिरन बोतल में लागल डाट हटा देलस और नीला परी ओकरा से बाहर आके आपन असली आकार में आ गइल, लेकिन वो उठ ना पावत रहे। का भइल नीली परी, तू खड़ा काहे नहीं होखत? छोटू हिरन, हर परी के जिंदा रहे खातिर हर 7 दिन में 3 गो चमेली के फूल खाए के पड़ेला और ये दुष्ट इंसान हमरा के पिछला 6 दिन से ये बोतल में बंद करके रख ले रहे। यही खातिर हम कमजोर हो चुकल बानी, ना हम उड़ सकेनी, ना हमार जादू काम करता और अब हम मरे वाला बानी। तो फिर बतावा तोके कैसे बचावल जा सकेला? काऊ चमेली के फूल हम तोके ले आके दी ही? हाँ, अगर तू शाम होखे से पहले ले आईबा तो हम बच जाएं। हमके पता बा कि चमेली के फूल कहाँ उगेला, हम अभी लेके आ रहल बानी। छोटू हिरन वहाँ से निकल गइल। हमके तो बहुत तेज प्यास लागल बा, पहले पानी पी ले बतानी, ओकर बाद ही आगे बढ़े के हिम्मत आई। छोटू हिरन तालाब पे पहुंचल तो वहाँ के पानी अब और ज्यादा सूख गइल रहे। रामू हाथी, सियार, लकड़बग्घा, लोमड़ी, कई जानवर वहाँ बैठल रहन स, लेकिन सभी के हालत बहुत खराब रहे। अरे ई तारा लोगन के का हो गइल? हमनी के बहुत प्यास लागता, लेकिन जितना तेजी से तालाब के पानी सूखा था, हमनी के सोचनी कि हमनी के सिर्फ अपन आखिरी सांस पर ही पानी पियब, काहे कि हमनी के पानी पियनी तब बाकी सब जानवर प्यास से मर जाई। हमके भी ये लागता कि हम सब मरे वाला बानी जा, लेकिन हम मरते मरते केहू के जान जरूर बचाईब। ये कह के छोटू हिरन बिना पानी पिए ही वहाँ से चल गइल, क्योंकि वो चाहत रहे कि ओकरा वजह से
तालाब के पानी खत्म ना होखे। धूप बहुत तेज रहे और छोटू हिरन पहले ही बहुत प्यासल रहे। यही खातिर ओकरा भागे में बहुत परेशानी होखत रहे। एने नीला परी भी मरे खातिर तैयार रहे और दूसरा तरफ जंगल के बाकी जानवर। ऐसन में छोटू हिरन के दिमाग में बहुत सारा बात चलत रहे। उ आधा घंटा के सफर के बाद एगो फुलवारी में पहुंचल। उहाँ काफी ढूंढला पे ओकरा चमेली के पौधा मिल गईल। धन्यवाद बा भगवान कि चमेली के पौधा मिल गईल। उ चमेली के कुछ फूल तुरलस और वहाँ से भागल। अब ओकरा अंदर बहुत कमजोरी आ गईल रहे। फिर भी परी के जान बचावे खातिर उ बहुत हिम्मत दिखौलस और ओकरा लगे पहुँच गईल। हैला नीली परी, हम चमेली के फूल ले आईनी। एकरा पर परी मरल आवाज में कहलस, लावा हमरा हाथ में दे दा। छोटू हिरन उ फूल परी के हाथ में दे देलस। परी एक एक करके तीनों फूल खा लेलस और कुछ देर आराम से लेटल रहल। अब ओकर शरीर ठीक होखे लागल। ओकर मुरझाइल चेहरा पर भी स्माइल आ गईल और उ उठ खड़ा भइल। हम ठीक हो गई नी, सिर्फ तारा वजह से प्यारा हिरन भाई। हमरा खुशी बा कि हम तोहके बचा पैनी। इतना कह के छोटू हिरन भी जमीन पे ढेर हो गईल। अरे छोटू हिरन, ई तारा का भइल? हम सुबह से प्यासल हई। तालाब सूखा था और इस सब जानवर तालाब के पास जमा बाड़े। उ सब जिंदा रह सके, यही से हम तालाब के पानी ना पियली। अरे प्यारा हिरन, तू तो बहुत परोपकारी बाड़ा, लेकिन तू अब फिक्र मत करा, हम सब ठीक कर दे। हम ये कह के परी अपन छड़ी घुमावलस और वो दोनों ही तालाब पे पहुंच गईलसन, जहाँ पे बाकी सब जानवर बहुत ही बुरा हाल में पड़ल रहन स और अब तालाब पूरा तरह से सूख चुकल रहे। छोटू हिरन, तू आ गईला, चलो अच्छा बा। अब हम सब एक साथ ही दुनिया से जाइब। ऐसन कुछ ना हो कि प्यारा दोस्त लोग। ये कह के परी अपन जादुई छड़ी घुमौलस और तालाब पूरा तरह से पानी से भर गई, जेकरा देख के सब उठ के पानी पिए लगलन स। पानी पियत ही सबके जान में जान आ गई और ओकनी के चेहरा खिल उठल। नीली परी, आज तोहरा वजह से सबके जान बच गईल। तोहके धन्यवाद कैसे कहीं समझ नहीं आवत। नहीं, हमार जान छोटू हिरन बचौले बा, तभी हम आप लोग के जान बचा सकनी है। तोहर धन्यवाद दोस्त। हम जंगलवासी बहुत खुशनसीब हई कि हमनी के जंगल में तोहरा जैसन एगो परोपकारी सदस्य भी बा। सही कहला। और एगो बात आप लोग के बतावे चाहतानी हम, ई तालाब अब कब्बो ना सुखाई। पूरा दिन में तू लोग जितना भी पानी एमे से खर्च कर बजा, रात होखला पे उतना ही पानी एमे वापस आ जाइल करी। अरे वाह, अब तो मजा आ जाई। ई कह के सब जानवर तालाब में कूद गईलसन और मजा से नहाए लगलन स। छोटू हिरन और परी ओकनी के देख के जोर जोर से हंसे लगलसन।